बैर जेड़ी चै तो हगळां रे ऊपर कर बै, पण थांली मोळी बै। बै नी बाबा? नहीं, नहीं, हाजिर लागे। बोले कृष्णचंद्र भगवान की। कई जणा धकावे। जय हो। कई जणा जय रो हबीड़ो उठावे, पण कई जणा धकावे। हरीश। तो भगवान कृष्ण रो और राधा रो जय हो। एक जड़ाको है। वाह। प्रेम ऊं जय बोलिया। अरे सा। तो कृष्ण और भगवान। हाँ। राधे। अरे। और भगवान और कृष्ण रो। हाँ। कृष्ण अवतार होयो तो इण युग रे मायने। हाँ। भगवान गायां चराई। जय हो। और ग्वाल बाल संग। जय हो। माखण खायो सा माखण। माखण खायो। वाह, मिश्री खाई आगे आगे। हाँ। तो ज्यां ज्यां भगवान मोटा हुवे, ए हे लीला करे। और रास लीला करे। हाँ सा। गोकुल रे मां। वाह। और भगवान रे और राधा रे प्रेम। हाँ। संसार में धणी लुगायां में घणी लड़ाई हुवे बैर जी। जय हो। और कठे कठे तो चटापटी हो जावे। होवे सा होवे। और होवे किण रे कोनी भाई, हेंगों रे होई जाए। हाँ। और राधा रे और भगवान रे अति प्रेम। अरे। नारद मुनि कांई करे? हाँ सा। इने मिने लड़ावणा रे काम करे। ये लोगों रे घर भंगावे। तो भाइयों, लोगों री हीख मत लागजो। हाँ। और लोगों री हीख लागे तो घर भागे। हाँ सा। तो एक समय भगवान आपरी प्रशंसा कर दी, किण आगे? नारद आगे। जय हो। नारद ने कह रे, नारद, हाँ। ते तीनों लोकां में लड़ाया हला। हाँ सा। पण मारे राधा रा प्रेम घणो भाई। हे हे। तो माने लड़ावणियो कोई धरती माथे है ही कोनी। नारद जी कहे, भगवान थारा रोंग नंबर लागे। नारद जी कह रे, भगवान तू हो भाई किरे आगे करे? हाँ, हागी घरां। मैं तो त्रिलोकी में किणी हाबता नी छोड़िया। जय हो। पण घणो घमंड मत कर रे कानूड़ा। अभिमान कर। तो बोले रे नारदिया, तने दीठोड़ो। हाँ। राधा जी कह रे, नारद जी थां लोकां रा घर भंगाया। जय हो। पण मारे और भगवान रे पीछे तू बिछोड़ा नी करा सके। बिछोड़ा काई कराऊं? बीच चिणा दूं। मारे टेम आया तो। बड़े मन में रही फोटो में देखो। तो जिण टेम अरे। भगवान नारद ने कहण लागा। काई केवे सा? हे थारी तो नारदिया बीरा, हे सुण ले हाँ ताई नारद रे कानूड़ो, केवे ताने रे बात। थारी तो नारदिया रे मारा, सुण ले नारद रे प्यारा, सुण ले मारोड़ी रे बात रे। हे दाता तो लागे मने मोवनी रे नारद रे प्यारा रे सांवरियो, केवे तने बात। अरे तो राधा रे समरा सांवरिया लाल, अरे तो राधा रे नारद, प्रेम गणीरा नारद रे सुण ले मारा समाचार रे। हे मारे तो राधा रा पीरा, हे मारे तो राधा रा नारद, प्रेम गणीरा नारद सुण ले सांवरिये री बात रे। हे बीणा भाई थे मुल्क में घर भंगायाला। वाह। पण म्हारे राधा रो प्रेम घणो भाई। हाँ सा। नारद जी कहे, कोई बात नी रे सांवरिया, कई दिन आडा पड़ण दे। हाँ, भूली पड़ण दो कई दिन। पछे देखो थारा प्रेम केड़ा। हाँ, हाँ, बात तो ताजी बात है। और भगवान, हाँ सा। महीनो बीत्यो, 2 महीना बीत्या, 4 महीना बीत्या। हे, हे, भूली पड़ गया बातड़ी। अरे 6 महीना बीत्या भाई। हाँ सा। अरे हाथां इकतरो ले खुरताळ लीनी हाथ। अरे, अरे। अरे भाई बैकुंठ आवे नारद जी। हाँ सा। ए लो भाई नारायण नारायण करता। जय हो, जय हो। तो भगवान तो घरे हा नहीं। हाँ सा। और राधा जी। हाँ। तो नारद जी ने भाई मौको लाधो। हाँ, एकला ही बैठा है। और राधा जी ने कहे, राधा जी। हाँ। आज एकला ही कीकर घटी पीसो? काई बात है? बोले सा, घर में काम घणो। हाँ। पहला बिलोणो करूं। हाँ। गायां दूं। हाँ। बोले थारा भगवान कठे? जय हो। के बारे ईज वेला। हाँ। के नहीं, नहीं, बारे नहीं। हाँ। भगवान तो गोपियों रे बिचे बैठो रास रसावे। रास रसावे रे मुरली बजावे। हाँ। अर बठे हिगली गोपियों नाचे। ए, थे तो अंधारे में बैठा हो, घटिया पीसो का चूल्हा जगाओ का बर्तन मांजो। पण भाई नारद जी तो हाँ। बोले रे नारद जी, आ कदी हुवे? काई बात करो? काई बात करो, भगवान म्हारे हामे होगन खाई के मैं तो मुरली सिर्फ राधा ने ही हुणाऊं, दूजे ने किणी ने नी हुणाऊं। होगना हात खावड़ी है, जगह जगह खावड़ी, होगना रो बट्टे के है? बोले राधा जी, होगन चढ़ावो खावणी ज वे। हाँ। थारे आगे कूड़ी ज खाई। अरे, अरे। पण भगवान तो भाई रासलीला दूजी जगह ज करे। हाँ। राधा जी कह रे, नारद जी झूठा मत बोलो ना। जय हो। भगवान म्हारूं कबल करिया। हाँ, पूरा। और कहो। हाँ। के मुरली तो राधा मैं तने ही हुणाऊं, दूजे ने किणी नी हुणाऊं। जय हो। बोले सा, थारे आगे झूठ ही बोलिया। आज। ठीक हो तो छाने घाल बता दूं। हाँ, देख लो। बोले नहीं। हाँ। तो नारद जी कहे थे ढबो। हाँ। हमार हूँ सांवरी ने जान कहूँ। जय हो। तो इने नारद जी राधा जी ने भिड़का। हाँ। और इने भगवान खने जावे। जावे। और जा रे भगवान ने कह रे सांवरिया। हाँ। मैं हुणी के थां मुरली री होगन ले ली। हाँ, बजावणे री। अर गोपियों ने भेळी करी। अरे, अरे। और कहो, आज थे भगवान कनूं मुरली बजान छोड़ो। आज। और बिने बजाए मत जावण मत दिया ना। अरे, अरे। तो नारद जी काई कहवे? यही जान दे। हे कुबद करी रे समरा, बातड़ी रे नारद प्यारा रे, मुरली बजावे नहीं श्याम रे। हे कुबद करी रे नारद, आज सांवरिया मारा मुरली बजावे समरो नाही। रास रसावे कानो, रास रसावे कानो, हे मुरली बजावे समरो, हे गोपियों ने नाच नचावे। कानूड़ो तो दास, हे कानूड़ो तो दास, हे रसावे ये राधा प्यारी ये, हे हलो कमाड़ा माई। केवे। काई केवे सा? तो इने राधा जी ने घेरे बैठा। हाँ। और नारद जी जावे सा सीधा भगवान रे कने। जय हो, चुगलियां करे, चुगलियां। और केवे, ओ भगवान, मैं तो हुणी थां तो हाथ पाणी ले लियो। ए हे, बंसरी बजाऊं। बोले, ना रे, आ कदी हो सके? हाँ। भाई दिन हो गया, रेवे तो कानूड़ो मुरली बजायो रे। हाँ सा। बोले महाराज, हमें बातों बावळी छे। हाँ। मने तो राधा जी खासी बातों कहे। जय हो। बोले रे, कांई कांई कहो, मने बता। हाँ। तो इन्ने भगवान ने भिड़कावे। अरे। और के भगवान, हमें को भली कितनी बातों। हाँ सा। आजकल मुरली में वो हवाद को रह्यो ने। जय हो, वो आनंद नहीं है। बोले रे, मुरली तो बैठी बाजे। हाँ सा। बोले नहीं महाराज। जय हो। पहला मुरली बाजती तो तीनों लोकां में हुणीजती। हाँ। आजकल तो हुणीजे कोनी गंवार तांई। हाँ। बोले रे, आ कदी हो सके? अरे। तो नारद जी के, मने बजा ने बताओ। हाँ सा। उन टेम भगवान जय हो। जमुना किनारे मुरली बजाणी हरू करी। वाह। ज्यों ही भगवान मुरली बजाणी शुरू करी तो गोपियां हाँ। बठे नाचणी हरू हुई। अरे। और भगवान मुरली रे मांयने मगन होयड़ा। वाह। और वे टेम में नारद जी के, हमें राधा जी ने लाओ। हाँ, हमें मौको लागो, गुरुजी राखो पगां। नारद जी जार राधा जी ने के, थे कोनी मुरली बजावीज कोनी। हेंजे देख लो, प्रत्यक्ष ने कांई प्रमाण करावां, देखो, कितने चढ़िया है। हालो थाने बताऊं। हाँ। वो कानूड़ो मुरली बजाए मने रेवे कांई, राधा जी थे ही गेली हताई करो। जय हो। बोले नारद जी, मारे हामी होगन खाई हो। हाँ। बोले हालो थाने बताऊं। बट होगन टूटोड़ी पड़ी, हाल देख लो। तो नारद जी हाँ। और राधा जी ने ले परा जावे। जावे। तो वे टेम मुरली री धुन सुण। हाँ सा। और राधा जी बठे मगन हो जावे। अल्लाह। नारद जी विचार करे रे, मैं तो अठे कलह करने बुलाया है। हाँ, हाँ। ये तो खुद मगन हो गया। अल्लाह, खुद ही खो दी। अरे नारद जी के। हाँ। अरे राधा जी चेतो करो। हे, हे, पाछा जाग्या मत आओ। देखो भगवान री लीला। हाँ। तो नारद जी ने देख। जय हो। और राधा जी भाई उठूं रियां बळिया है। हाँ। और विचार करियो नारद जी, भगवान मुरली अठे तो बजाई दी। अरे, अरे। पण घरे केरे बड़ी। हाँ। फलको जीमण तो घरे जाई। मन में रही रोटी जीमण वाली तो। तो जिण टेम देखो। पहला आडो डगुर पछे लारू कूंडो देऊ, गोबर बळ जाऊ। मन में रही, बढ़ गयो। बजाओ बंसरिया। हाँ, बंसरिया बजाओ। बजाओ। मुरली वाले सांवरा, एक बार मुरली बजा। बजा भाई, बजा। बजा। अरे मुरली वाले सांवरा, एक बार मुरली बजा। आ मुरली मारो मनड़ो मोयो। वाह। मोयो। जियो, जियो, जियो। हे सांवरा। अबे भगवान। अरे। मुरली मुख पर लियोड़ी। वाह। और इंद्र भगवान गरजे। हाँ। और बिरखा आणी हरू हुए। अरे, बरसात बरसे, बिजलियां चमके। वे टेम भगवान घरे आवे। हाँ। तो इन्ने राधा जी रियां बळ परार घरे गया। अरे, अरे। और नारद जी हाँ। जार राधा ने हमजायो कि हमें बारणो ढक लो। हाँ। अर कितई उपाय करे। ए हे, फाटक मत खोलिया ना। पण बोले राधा जी, थाऊं छाने छाने काम घणा करिया भगवान। हाँ। बोले नारद जी, थाने तो ठा ईज है। हाँ। कांई कांई करिया। हाँ। तो नारद जी भगवान रा गुण बखाण करे, कांई केवे? के जाणी जैसा। हर के इंद्र कोप कियो ब्रज ऊपर सांवरा, गिरवरी नख परिहरियो। हे इंद्र कोप कियो ब्रज ऊपर सांवरा, नख परि गिरवरी हरियो। आज की रिकॉर्डिंग भगवान कृष्ण जन्माष्टमी, आज री शाम भगवान कृष्ण रे नाम। जय श्री राम सेवा संस्थान, सेवा स्थान सिडा गांव, सभी ग्रामवासी म्हारी तरफ से आज की ये भजन संध्या जय श्री राम सेवा संस्थान की तरफ से आज रो प्रोग्राम रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंज गुरु, रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी और ऑर्गन प्लेयर भाई दिनेश राशि सर, ढोलक पर भाई करण बीकानेरी, पैड बजावे भाई ताराचंद सेन और हंकारा पर भैरजी देशनोक और सहयोग में भाई श्रवण सेन और गायक भिखाराम जाजड़ा गांव उदक। बोले मीरा रे श्याम की जय हो। देखो भाई, देखा देखी बेवे लोग चीजें कहर बधे रोग। रोग। आगे कोई एवड़ आलो हो। जय हो। अरे एवड़ चरावतो। आज। इने डॉक्टर साहब आ गया। आहा। हेलो साहब, धोळो कोट पहरीड़ो। जय हो। हाथ में बैग लियोड़ी। हाँ साहब। और एवाड़िये पूछ्यो, डॉक्टर साहब, मजूरी केड़ी हुवे? अबार तो 1001 रुपया दिहाड़ी पड़े, करुणा लागू। बोले, 1000 रुपया रोज रा? हाँ। बोले, हाँ भाई, 1000 ही हो जावे, 2000 ही हो जावे। अबार थोड़ी मोल माली है। अने घणा है। ना, ना, आपां रे हो, मेरे तो घणा है। यार, हजू को आपां रे मोल हुई। तो एवाड़ी विचार करियो रे, एक घेटियो पाळो 12 महीनो। 2 वर्षों जाता 2000 रुपया बटे। बटे। एवो डॉक्टर साहब। हाँ। और थारो काम मने हिका दो तो। हिका दे भाई, हिका दे, मारो तो धंधो ही होई। डॉक्टर साहब कहे, भाई, 500 रुपया फीस लागी। हाँ, और बैग हाथ में घालणी पड़ी, बारू टाइम बेणो पड़ी। कई दिन मारे हाथे बेणो पड़ी। बोले, ठीक है साहब। बोले। भाई, एक गोंदरियो बेचियो। उबागड़ी। 500 रुपया ला डॉक्टर साहब ने दिया। फीस रा। और बैग ले लियो हाथ में। हाँ। और डॉक्टर साहब कोई राइको री ढाणी जावे, होइंड रे गळे में तुंबो पजीड़ो काटे। जय हो। होइंड रो गळो हूजेड़ो। वाह। डॉक्टर साहब घोंटे रे हाथ लगायो। हाँ। और देवासियों ने पूछ्यो, भाई, तुम्हारी सांड बाड़ से कूदी? कूदी सा, कूदी। बोले, सा, कूदी। कूदी। तो तुम्हारी सांड ने तुंबा खाया? बोले, सा, खाया, खाया। खायो? बोले, हाँ, खायो। खायो। तो लाओ एक रस्सी और मूसळ। जय हो। हमें डॉक्टर साहब एक नाक पेच आली गांठ दे। वाह। और गुद्दी में ठोकी मूसळ री। हाँ। तुंबो तड़न दई बारे आयो। वाह। हिवाड़िये विचार करियो रे, आ तो डॉक्टर हीख ली। आपां तो हीख ली। इतो ईज भेद है। हाँ, ओ डॉक्टर साहब थारो बेग, आपां धंधो करां न्यारो, थारा म्हारा रिश्ता दो। हिवाड़िये कहे सा, हमें ओ थारो बेग झालो। मैं तो म्हारो मेडिकल न्यारो खोलां। हाँ, हिवाड़िया मेडिकल स्टोर। बोले, हिवाड़िया मेडिकल स्टोर? हाँ सा। बोले, सा, मुहूर्त हो ईज रही। हाँ सा। हमें भाई एक नुवो कोट पहरियो। ओहो, जय हो। और पैंट पहरी। वाह। और बैग लियो हाथ में। ऊपर ही धोती पहरी है, पण आज पैंट पहरी, डॉक्टर साहब बणिया है। हमें बैग लियोड़ो और गांव गांव में फिरे। वाह। कारी करा लो। कारी करा लो। कारी करा लो। कारी करा लो। एक गांव में कोई डोकरी 6 महीनों बीमार पड़ियोड़ी बैरजी। डॉक्टर खने खने रा हगळा उत्तर दे दियो को माताजी री सेवा करो भाई। आ छोरा विचार करे रे, आज बैदजी गांव में आयड़ा। देखो घरे बैठा गंगा आई है, हमें पगां बैदजी आया है। अर बैदजी ने पूछ्यो, बैदजी। हाँ। म्हारे मारसा बीमार है, छव एक महीनों। जय हो, लारले गांव में चार पांच पेशेंट तैयार कर रही हूँ। म्हारा तो छापा छपोड़ा रहता नगरी अखबार में। तो डॉक्टर साहब कहे सा, म्हारो तो काम आई। हाँ। हमार तैयार कर दूं थारी माँ ने। जय हो, हेलो, हेलो, कुर्सी रखो। पण भाई मैं ज्यों पूछूं ने ज्यों ज्यों लारे होकारो देणो पड़ी, जणे ट्रीटमेंट काम करी। हाँ, नहीं तो रिएक्शन कर दिया तो। हम हो जावे खाना पीना गड़बड़। तो हमें डोकरड़ी माचे माथे हूती। अर भाई जार हाथ पकड़ नाड़ देखे। वाह। और के हुणो। हाँ। तुम्हारी माँ बाड़ से कूदी। 6 महीना माचे हूँ नीचे पग धरियो कोनी, कठूं लाया और ई डॉक्टर ने। माया बींदणी बेटी किड़किड़े भोंचे। आंख्यां काढे, आंख्यां। बोले रे, मोजे ने भळे कठूं लाया? इने कठूं लाया हो? बोले, जैसे मैं कहता हूँ वैसा आप करो। हिंदी में बोले डॉक्टर। बियों बियों बोलो। हाँ। छोरा विचार करियो, कोई ट्रीटमेंट बळतो वेला। कोई टोटको ही होतो वेला। बोले, तुम्हारी माँ बाड़ से कूदी। कूदी सा कूदी। उपाय कांई? इलाज कराओ। और तुम्हारी माँ ने तूंबा भी खाया। दळियो ही को खायो नी, 6 महीने माती भूखा बैठा है। अरे डॉक्टर जी ने कठूं लाया रे बैरी ने। बोले सा, तूंबा खाया। खाया, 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 कहना बोल। तो लाओ एक रस्सी और मूसल। देखो, हमें रोंग नंबर लागे, माता जी रा डॉक्टर साहब रा दोनों रा। हमें। हाँ। नाग पेचा री गांठ दे। हमें रेंज ऊपर जावे डॉक्टर साहब। अर गुद्दी री ज्यां मूसल ठोकी। ए हे माता जी तो को जाणे घी पीर हूता है। फोटो खंच गयो। दांत बारले पड़ा। हाँ। बोले रे, तुम्हारी माँ कभी ऐसे हंसी थी? पहला तो कोई हंसिया नहीं, आज ही हंसिया। थे कठूं आया हो, थारो पतो देवो। घणा दिन होया है। डोकरड़ी रे ठोकतां ही हा निकळ गयो। अल्लाह। हमें छोरा कह रे हीड़ी काढ़िया। हाँ। कठूं मरियो रे तू? ए, घरे बींदणियां बात करे है कि केड़ा मूर्ख है, घरे बैठा लाभ रही डॉक्टर ने माँ ने मरा दी है। देखो तो हरी है। अबे बेटा हिकड़ा डोंगा काटी। जय हो, हमें डॉक्टर साहब डब्बो थोड़ा ब्रेक लगाओ। फीस देवां। अर के ई डोकरड़ी ने बांध लो। हाँ। अर हीदी ऊंचलो और कोलायत घालणी पड़ी। तावड़िया तपे जेठ अषाढ़ रो महीनो रे, बलत्यां बाजे। वाह डॉक्टर साहब, हमें खास कटे में उतरी है गाड़ी। हमें भाई माथे ऊंचड़ो। जय हो। अर के कारी तो करमां सारी। ए कोलायत जावणी बात है न्यारी, हमके कोई कारी करा ली तो कोलायत को जाऊंला। अठे नागुला उछल कर। तो भाई देखा देखी बैदन यूं ज वे। हमें नारदजी केवण लागा, राजा। हाँ। एक समय भगवान जय हो। इंद्र कोप कियो ब्रज ऊपर, जिस टाइम भगवान एक चिटुली माथे गिरवर धारण करियो, तने ठा है? हाँ। बोले, नहीं सा, म्हारे तो आ बात छानी जे। अल्लाह। तो तू कह मने बतावे हगळी बातों। हाँ। और मामे कंस ने जार मारियो। जय हो। तने ठा है? हाँ। बोले, नहीं सा, मने तो ठा नहीं। जय हो। अरे गेली एड़ी एड़ी बातों कई राखड़ी छाने। हाँ, ये तो मने याद आई, ऊबा घड़ी तने बताई थाने। तो राजा जी के हमें घर में करे बड़ी। हाँ, मन में रही। तो इन्हें हाँ। नारद जी तो हाचा भाई भिड़का परा रवाने। बापड़ा भूत कर दिया घर ने। और कृष्ण भगवान आवे। आवे, आवे, बरसात बरसे, बिजलियां चमके। और बिरखा बरसे। अरे, अरे। तो जिन टेम भगवान राधा ने केवण लागा। हाँ। अरे खोलो नी किवाड़ राधा, कृष्ण पुकारे। खोलो नी किवाड़ राधा, कृष्ण पुकारे। खोलो नी किवाड़ी, राधा कृष्ण पुकारे। हे मासूं रे छानी समरा बात है। मासे छानी काना बात राखी। नख पर गिरवर जायो रे काना, नख पर गिरवर, गिरवर, नख पर गिरवर जायो। ओ नख पर गिरवर जायो। खोलो नी किवाड़ी, राधा कृष्ण पुकारे। खोलो नी किवाड़ी, राधा। नहीं खोलो किवाड़ी राधा, जाऊं द्वारका माई। नहीं खोलो किवाड़ी राधा, जाऊं मैं द्वारका माई, जाऊं मैं द्वारका माई। खोलो किवाड़ी राधा। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। ज्यों ही भगवान आवे, आवे सा। अरे खोलो नी किवाड़, राधा कृष्ण पुकारे। पुकारे। लो राधा जी बारनो खोलो। हाँ। बोले मन में रही। बारनो खोलो, बठे बंसरी बजाई जठे। बोले रे रास रसैया। हाँ। हे कृष्ण मुरारी। जय हो। आप तो मारे हामी होगनो खाई। अरे पछे थे मारी होगनो ही खा गया। बोले राधा। हां। मुरली बजाई दी तो बजाई दी। वाह। पण बारनो खोल। हां। बिरखा रे मांयने भींजूं। हाँ। राधा कह रे सांवरा। अरे। आज थे भींजो। हाँ। इंद्र कोप कियो ब्रज ऊपर। जय हो। अरे नख पर गिरवर धारी। हाँ। हाँ, एक नख रे माथे पूरो गिरवर पर्वत उठा लियो। जय हो। तो आप बिरखा किती गए? हाँ। बोले राधा तने किण कह्यो? हाँ। बोले सा मने तो कोई को भलाई। हाँ। मने केवण वाला है वो। हाँ। भगवान केवण लागा नारद, और कोई नहीं। हाँ, साबो आयो। कोई घर भंगावे गेली तू, लोकां री हीख लागे घर भागे। हाँ, घराळो। तो कृष्ण भगवान ने राधा कहे चाहे कईं हुए। हाँ सा। पण आज वो गेट नहीं खुले भाई। हो। तो भगवान केवण लागा, राधा अगर गेट नहीं खोले तो मैं द्वारका सिधाऊं। थे द्वारका जाओ, थे मथुरा जाओ, जाओ। राधा जी ने। हाँ। नारद जी केवे तो कूड़े ज के हो, केड़ा द्वारका जावे, गेला हो जाओ। हाँ। थे कह दो। अबार सोरे में तो घूम फिर पाछा आजी। जाओ तो जाओ। हाँ। थाने कुण मना करे? हाँ, जाओ। ए पड़िया मार्ग। जय हो, खुला, कूद कूद। कूद कूद जाओ। हाँ। बोले राधा मैं हाचाणी जातो रहूं भला। तो मैं झूठा थोड़ी केवां, हाचाणी जावणो है। तो चिट्ठी में राधा जी केवण लागा। काई केवे? हे नारद जी। हाँ। जे भगवान द्वारकापुरी गया परा तो? नारद जी के ना हो। जावे ही कोनी हो। ये तो फालतू बातों है। जावे कि नहीं कोनी? हाँ। राधा जी केवण लागा, कूद कूद जाओ भगवान। जय हो। तो चिट्ठी में भगवान। हाँ। राधा जी। जय हो। केणो नी मान्यो। हाँ। तो इने भगवान रवाने हुवे ने काई केवे देखो। ये जान जे। हरि झीणा रे मारगिया द्वारका रे नाथ रा सांवरिया रे। काई केवे सा? भगवान द्वारका जा। वाह। 12 ने छठ ने मास। जय हो। 12 महीना बतीत होया। अरे, अरे। लारे राधा जी रे अन्न और पाणी छूट गया। छूट गया, बुरी हालत होगी। अर मोचो झाल लियो भाई। अल्लाह, बीमार पड़ गया। इने नारद जी आवे। हाँ। और राधा जी ने समाचार पूछे। पूछे। को राधा जी। ए, काई समाचार है? राजी खुशी रह गई? बोले, आंख्यां में प्राण रह्यो भाई। हाँ। आंख्यां खुली इर वास्ते के मने भगवान रा दर्शन करना है। जय हो। अर नारद जी। आज। कठी है तो मारे भगवान ने बुलान लाओ, नी हाँ निकली। अल्लाह। तो नारद जी विचार करियो रे, हमें तो घड़ी में पलक रे मेहमान लागे। हाँ। इयां तो मर जाई। वाह। तो भगवान कने द्वारकापुरी जावे। जावे। और केवे, हे भगवान। आज। राधा जी अन्न पाणी छोड़ दिया है। हाँ। आप हालो पाछा। अरे। अबे नारद जी भगवान ने मना परा लावे। लावे, लावे। और भगवान के आप तो एक वृक्ष रे नीचे बैठो। आज। मैं हमार जा रहा हूँ। हाँ। और राधा जी ने हमचार दूं। वाह। तो नारद जी भगवान ने, हाँ, अनु राधा कने जावे। जावे। और राधा जी ने कहे, राधा जी। हाँ। भगवान तो भाई वो 12 महीना द्वारकापुरी गया। अरे। अरे भगवान रे इता मीठा। हाँ। और जे भगवान रे जीभ हूँ लपरको ले नी। वाह। तो भगवान तो मीठा डाडा है। अरे, अरे। अरे बीमारी हैंग मिट जाई। वाह। राधा जी कहे तो भगवान नहाई। आस। जिते मैं ही मोरा में जीभ हूँ। हाँ, फेर ले। जीभ फेरूं तो मारो ही रोग मिटी। वाह। बोले बिल्कुल मिटी। जय हो। अबे भगवान खने नारद जी जार के रे भगवान। हाँ। 12 महीना थे आया जेड़े राधा जी तो हिड़का उठ्योड़ो। अल्लो, ऐसो डाकण हो गया। अरे लारे दौड़ दौड़ खावे भाइयों। हमें ध्यान ही रख गया। अबे भगवान आज पाछा आवे। हाँ। और राधा जी केवे भगवान। जय हो। निठ कर थारा दर्शन होया है। ओहो। हाथ पकड़ बैठा करिया, बिटरी बापो, ओ कई वाले। हाँ। बोले भगवान, 2-4 दिन बड़े नहीं आवता। ये फोटो में ही देखता माने तो। तो मारा तो हाँ ही निकल जाओ तो। अरे, अरे। तो मैं हिना ना पड़ा करूं, थे रोटियां पुरसो। हाँ। जय भगवान नहावण वास्ते जावे तो भगवान ने। हाँ सा। राधा जी ने केवण लागा नारद जी के हमें। हाँ, फुर्ती राखो पगा। अरे हमें भगवान रो थोड़ो जीभ रो लपरको लो लकड़ी। जय हो, भगवान रे आगे कास मेलड़ो। अबे ज्यां ही भगवान न्हावण वास्ते बड़े। जय हो। और राधा जी लारूं आर मुंडो फाड़ियो। फाड़ियो और बी कांच में दिख गयो और भगवान गिड़गिड़िया। और भगवान तो बठूं दौड़िया। अल्लो, नारद कहती की बात आती है। अरे रे नारदियो कह दियो, आ तो हंसने खाई। हाँ। और भगवान आगे, लारा राधा जी। जय हो। हरि दौड़ती भागती देखियो सांवरियो। दौड़ती भागती देखियो सांवरियो। राधे, राधे दौड़े लारे। महलो रे सांवरिया, अरे राधा रे मारे। महलो सांवरिया मारा रे, अरे राधा रे लो मारे। हाथ पकड़ी राधा रो लाया, लाया द्वारिका नाथ जी। हाथ पकड़ी राधा रे लाया, लाया वो द्वारिका नाथ जी। थे तो केता रे सांवरिया मारा, थे तो केता रे सांवरिया मारा। प्रीत दीनी रे लगाय मोहन मारा। हे प्रीत दीनी रे लगाय मोहन प्यारा। मुरली बाजे ओ। नारद केवे सुण ले सांवरिया बात। थे तो केता नाय लड़ा कोई, दर्शन दुर्लभ सांवरिया। आवजो रे। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। आगे आगे सांवरो दौड़े, लारे राधा नार। हाँ सा। और नारद जी कह रहे भगवान ठोकर खा, नारद जी केवण लागा बात, हे भगवान दौड़ो मती। अरे। राधा जी तो लारी पड़ गया, हाँ निकलना लो। हाँ। और मैं थाने हाथ जोड़ विनती करूं के हालो हमारो। जय हो। और भगवान हाथ पकड़ राधा ने बैठी करी। यस। और राधा कह रे सांवरा, अबे तो प्राण निकली। हाँ। नारद जी कह रे भगवान थे कोनी। हाँ। मैं तो बिछड़ा भोगो ही कोनी। अबार घर भाग जाओ तो, अबार घर भाग जाओ तो बगड़ी। अरे नारदिया, तैं भिड़काया मोने। हाँ। राधा जी कह रे नारद जी, आज ज्यां भगवान ने मोने भिड़काया, ज्यां दूजो ने मत भिड़काई ना। ओ। कोई मर जावेला आत्महत्या कर। ए पाछी बात। नारद जी कहे बस हूँ तो थाने। हाँ। थे कहता नी, मारे तो कोई विघ्न पड़े ज कोनी। जय हो। 12 महीना री छेती पड़ गई है। आज। नारद और भगवान। जय हो। राधा जी ने घरे लेने आवे। वाह। और भगवान। आज। राधा। जय हो। भगवान रसे और बसे और कांई कवि कल्पना करी है। यही जानी जस। हर के राधा हालो नी थे तो, हे घर रे आंगणिये राधा के कृष्ण मुरारी। हालो नी पधारो राधा, आंगणिये राधा प्यारी ये हालो, हे आंगणिये रे माई। अरे सांकल केवे सुणे सांवरा मुरारी मारा रे, ए भगत री जो सांवरा बीनती। सांकल केवे सुणजो सांवरिया मारा रे। इणी प्रकार भगवान। जय हो। रसिया और बसिया। वाह। कवि कल्पना करी। हाँ। बोले भाई। हाँ। पराई सीख कदी नी लागणो। नारद जी ने चैलेंज कदी नी करणो, आ भगवान कही है राजा जी ने। हाँ, बिल्कुल। हाँ। बोले भाई नारद। हाँ, यां री कोई बात रद्द करे कोनी तीन लोक में। तीन लोक में जिके री बात रद्द करण वाळो नी है। हाँ, आपां हां ई काम है। तो भाई आपां ने नारद जी हूँ जिदणो नी आज रे बाद। राधा जी कह रे नारद जी एड़ी भळे। ना, केमी मत करिया ना। केमी मत करिया ना। फोटो आवेला सुबह अखबार में। नारद जी कहता, म्हारा में होबा करो तो मैं तो यो ज करूँ। सारा सा बिना होबा ही कर लिया, मैं तो होबा करिया, बस चुका। तो भगवान और राधा रे। जय हो। रसिया और बसिया। जय हो। कवि बंशीधर भगवान री महिमा गाई। वाह। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। मीरा के श्याम की जय हो।